बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सारी मुश्किल हमेशा के लिए ख़त्म होगी, दौलत आपके ग़ुलाम बन जाएगी, हर बड़ी से बड़ी परेशानी दूर हो जाएगी। बहुत ज़बरदस्त दुआएं हैं, इन दुआओं को हमारे साथ साथ पढ़ने की कोशिश करें और तवज्जो से सुनें। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लह, लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला हौला व ला कुव्वता इल्ला बिल्लाह। सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि अदद खल्क़ि व रिज़ा नफ्सि व ज़ीनत अर्शि व मिदाद कलिमाति। बिस्मिल्लाहि अला दीनी व नफ्सी व वलदी व अहली व माली। रब्बि अदखिलनी मुदखल सिद्क़िन व अख़रिजनी मुख़रज सिद्क़िन वजअलनी मिन लदुनक सुल्तानन नसीरा। हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। अऊज़ु बिकलिमातिल्लाहि त्ताम्माति मिन शर्रि मा खलक़। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना या गफ़ूर। या हय्यु या क़य्यूम बिरहमतिक अस्तगीस। ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। या हन्नान या मन्नान या हल्लल मुश्किलात। रब्बि यस्सिर व ला तुअस्सिर व तम्मिम बिल खैर। या हफीज़ या हफीज़ या रक़ीब या मुजीब। या अल्लाह या अल्लाह या अल्लाह। या रहमान या रहीम या अज़ीज़ या जब्बार या मुतकब्बिर। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। हस्बुनल्लाहु व निअमल वकील। अल्लाहुम्मा इन्नका अफ़ुव्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्नी। सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लह, लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर। ला हौला व ला कुव्वता इल्ला बिल्लाह। सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि अदद खल्क़ि व रिज़ा नफ्सि व ज़ीनत अर्शि व मिदाद कलिमाति। बिस्मिल्लाहि अला दीनी व नफ्सी व वलदी व अहली व माली।
رب أدخلني مدخل صدق وأخرجني مخرج صدق واجعلني من لدنك سلطانا نصيرا حسبي الله لا إله إلا هو عليه توكل وهو رب العرش العظيم أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق اللهم إنك عفو كريم تحب العفو فاعف عنا يا غفور يا حي يا قيوم برحمتك أستغيث لا إله إلا الله محمد رسول الله يا حنان يا منان يا حل المشكلات ربي يسر ولا تعسر وتمم بالخير يا حفيظ يا حفيظ يا رقيب يا مجيب يا الله يا الله يا الله يا رحمن يا رحيم يا عزيز يا جبار يا متكبر لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين حسبنا الله ونعم الوكيل اللهم إنك عفو كريم تحب العفو فاعف عني سبحان الله والحمد لله ولا إله إلا الله والله أكبر لا إله إلا الله وحده لا شريك له له الملك وله الحمد وهو على كل شيء قدير لا حول ولا قوة إلا بالله سبحان الله والحمد لله ولا إله إلا الله والله أكبر سبحان الله وبحمده عدد خلقه ورضا نفسه وزينة عرشه ومداد كلماته بسم الله على ديني ونفسي وولدي وأهلي ومالي رب أدخلني مدخل صدق وأخرجني مخرج صدق واجعلني من لدنك سلطانا نصيرا حسبي الله لا إله إلا هو عليه توكل وهو رب العرش العظيم أعوذ بكلمات الله التامات من شر ما خلق اللهم إنك عفو كريم تحب العفو فاعف عنا يا غفور يا حي يا قيوم برحمتك أستغيث لا إله إلا الله محمد رسول الله يا حنان يا منان يا حل المشكلات ربي يسر ولا تعسر وتمم بالخير يا حفيظ يا حفيظ
يا رقيب يا مجيب يا الله يا الله يا الله يا رحمن يا رحيم يا عزيز يا جبار يا متكبر لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين حسبنا الله ونعم الوكيل اللهم إنك عفو كريم تحب العفو فاعف عني سبحان الله والحمد لله ولا إله إلا الله والله أكبر